भारतीय जनता पार्टी के राजनांदगांव से महापौर पद के प्रत्याशी बर मधुसूदन यादव ह आज नामांकन की प्रक्रिया पूरा करिन। ये मौका में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह भी मौजूद रहिन हे। उनकर कहना रहिस कि मधुसूदन यादव ये महापौर के चुनाव जीते में निश्चित रूप से सफल रही, काबर कि पहले भी सांसद और महापौर के रूप में मधुसूदन यादव ह अच्छा काम कर चुके हैं, जेकर से जनता के मन में उनकर प्रति काफी विश्वास अभी भी हवय। आपके चयन की प्रक्रिया में पहला चरण का काम आज पूर्ण हो रहा है और सभी प्रत्याशियों ने किया और हम लोग आए हैं राजनांदगांव के नगर निगम के हमारे प्रत्याशी मधुसूदन यादव जी के नामांकन में। सांसद महोदय जी भी हैं, मधुसूदन जी और सारे वरिष्ठ कार्यकर्ताओं से भी ये नामांकन हुआ है और निश्चित रूप से कार्यकर्ताओं में जोश है, उत्साह है और इस चुनाव में नतीजा आप भी जानते हो, मैं भी जानता हूँ, बहुत स्पष्ट है कि भारतीय जनता पार्टी आगे रहेगी और मधुसूदन अच्छे मतों से जीत के आएगी। एकर पहिली नामांकन के रैली में जिला भाजपा के कार्यकर्ता और पदाधिकारी मन भी मधुसूदन यादव के साथ में मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।